मार पिटाई करे तै के सच बदल जाएगा? तो न्यू ए रहेगा। ठीक है, चुपचाप रहेगी तो मेरे भाई के किल्ले उल्टे दे दे बस। अरे मैं तेरे तै न्यू कहूँ, एक दो और खा लेगी तू आड़े। नहीं, मेरे भाई नै आड़े बुलाऊंगी। बुला ले तेरे भाई नै, क्या करेगा? फिर भी आप बेरा पड़ जाएगा, क्या कर ले। पता नहीं के? आई भाई आली, बुलाऊंगी भाई नै, क्या कर लेगा मेरा? करे तो कुछ कोनी बदले। चुपचाप भीतर हो ले। मैं कोनी जांदी, किल्ले बता। परे हो। मैं कोनी जांदी। मैं न्यू कहूँ लिकड़ ले आड़े तै। किल्ले बता तू कड़ै हैं। प्रिया, ए प्रिया, कित गई बेटा? हाँ माँ। किधर थी? कितै ना, इधर ही थी मैं तो। दुकान पर जा रही थी, तेरे ते ले आई हूँ। माँ, ले तो आए थम, यो तो बढ़िया करया, पर थारा बेटा उरे है, देखेगा तो छो में होगा। कुछ ना कह, लोगों को धर दे, फिर जाए पीछे खा लिए। भीतर ही बैठा है माँ। गया ना इब तक वो? ना, आज टिप्पण ना बण्या था, वार होगी। अर वो भी फोन आ गया था उनके ऑफिस तै, तो उन्होंने बोले लेटे जाणा है। नहीं बेटा, पहले टिफिन बना के तैयार कर दे, चाहे फिर कोडे बजे जाओ ही। कोई ना माँ, मेरी गलती लुक गई आज। उनके ऑफिस तै भी फोन आ गया था कि भाई लेटे आणा है, तो बस मेरे टिप्पण आली बात किसनै दिखेगी, कद्दे भी बना दियो। ठीक है बेटी, जब पहले बता देता थोड़ी वारी उठ जावे, जरूरी था बखत उठणा। अर चा चू पी लिए बना के, ठीक है, आप चला जाएगा, रोटी दो मैं घाल दूंगी। माँ, पहले कित तै बता दे, फोन तो उनके धोरे इब आया है। क्यों, रात नै आ गया होगा, जिकरा ना करया होगा तेरे आगे। वो भी माँ, वारी उठणा उननै भी पसंद कोनी, थमनै बेरा कोनी, बाबू आले गुण है सेम। बाबू ना करया करे सवेरे 4 बजती ए, चा ल्या द्यो, चा ल्या द्यो बस। ए, तेरा बाबू तो है ना फौज में नौकरी कर के आ रहा, मेरे पहले ही फांसी रखा करता, इब भी फांसी रखा यार, यो बेटा भी बाप पे गया है। जब तो कहूँ माँ, बाबू आला एक भी गुण ना छोड़ रख्या इननै। ने मेरे ते दुख दिया करते, न्यू तेरे ते, पर तन्नै दुखी ना होण दूं मैं। इन्हां तै मैं गोड्यां तलै लूंगी, तू टेंशन मत लिए। ए माँ, घर घर का काम है, कुण सा बाहर का काम है, कर ले आराम आराम तै बस। फिर भी बेटी न्यू है, पूरे दिन तो तू लागी रह, छुट्टी थी उस दिन तो बता देता कि माँ मन्नै लेट जाणा, मेरे आगे मुंह माथा फूक देता। माँ, तन्नै तो या बात बिना मतलब ए बड्डी बना दी, उनका टिप्पण बना दूंगी। ठीक है बेटी, जाके बना ले और मेरी और तेरे बाबू की बना लिए। ठीक सै माँ। फोन बाजै माँ, किसका है? ए बेटी देखो, हाँ। ए, मधु का फोन आ रहा है। हाँ मधु। माँ राम राम। राम राम बेटा, क्यूकर फोन करया? थम तो करदे ना, मन्नै सोची मैं कर फोन करया, हाल चाल बूझण नै कर लिया। इब तो आई थी रक्षाबंधन पे। तो माँ रक्षाबंधन पै आगी, इसका मतलब मैं फोन भी ना कर सकती थारे धोरे? ए बेटी कर ले, इब मका होके गई थी, क्या बात होगी सी? ठीक ठाक तो सै? थम पूछ लो भाई, बहुत बड़ी बात सै, ठीक तो क्यों थी मैं। क्यों बेटा, इसी छो में क्यों बोलै है, क्या बात होगी सी? बताओगी जब तो बेरा लागेगा। माँ, तू तो बहू के प्यार में इतनी आंधी हो रही है, तो बेटी नै भूल ए गई। ए बेटी, इब करेगी मेरी सेवा पाणी बहू, तब बता, बेटी बेटी की जगह, बहू बहू की जगह। तो बेटी नै भी पूछ लिया कर। बेटी नै एक जीव है। जो जाए जाओ तो पूछे हूँ, और पूछे तेरे सासू ससुरे। अच्छा, नू बता, तन्नै कद सी फोन करया था मेरे धोरे? फोन करूं के, इब तो तू आई थी, 10 दिन तो हुए भी ना रक्षाबंधन नै। आए माँ, 10 दिन के फिर थोड़े हो गए? ए बेटी, जब क्यों इतनी नाराज हो रही है, फिर दोबारा फिर आ जाना, तेरे भाई नै खंदा दूंगी। तो माँ, मैं के आण की कहूँ हूँ, बस फोन पर मेरा हालचाल पूछ लिया करे। ए बेटी, क्यों इतनी नाराज हो रही है, बूझ लिया करूंगी, भाई नै भी कह दूंगी, वो फोन कर दिया करेगा, और भाभी भी कर देगी तेरी। देख लियो माँ, थारा जी करे तो कर लिया करो। देख बेटी, एक तो तू बेटी है, न्यू क्यों नाराज हो है, हैं? तू के याद ना आती है, आवै तो भतेरी याद है। माँ। याद आऊं तो बुलाए ना ले माँ तू मन्नै। बता, बुलाण नै के मैं नाटूं हूँ बेटी, मैं तो इब होके गई थी ज्यां तै ही, इब बुला लूंगी तन्नै, खंदा दूंगी तेरे भाई भाभी दोनों नै, बता। हाँ तो आणा है मन्नै। रूस्या नहीं करते, ठीक है? ठीक सै, भेज दिए इन्नै। ठीक सै बेटा, भेज दूंगी। ठीक सै। बूझ लिए अपने बटेऊ नै, कदे वो नाराज हो। कोनी नाराज, उस तै पूछ के। हाँ, नाराज करके आइए मत, राजी खुशी आइए। ठीक सै माँ। ठीक सै बेटी, ठीक। काटूं मैं इब? काट दे। ए भगवान, या छोरी भी है ना। बात होगी, के शिकायत करे थी? बता, इब होके गई थी, न्यू कह माँ तू मन्नै याद ना करती। माँ ठीक है या बात तो, हफ्ता हफ्ता फोन ना करे तू उसके धोरे, अर इब भी उसनै फोन करया है तो कह क्यूकर फोन करया? बेटी, रोज रोज फोन ना करने चाहिए, अच्छी बात ना होती है। माँ, फेर भी बेटी है तेरी, न्यू थोड़ी मेरी माँ का फोन कोनी आंदा रोज। बेटी, सबकी सोच न्यारी न्यारी हो है। न्यू सोचेंगे रोज इसकी माँ साग रोटी की सब क्यां की बूझे, के बन रहा है, के कर रही है। हो गया, उसके सासू ससुरा के भी हालचाल बूझ लिया कर रोज। ए बेटी, ठीक है तू, आज के बाद मैं फोन कर लिया करूंगी। और न्यू कर, तू इन्हें ले जा, और मैं भी उस भाई नै देख लियो एक बार, इतना तू रोटी टुक्का बना ले। और के माँ, नू तो मन्नै बेरा घणा ही प्यार करो आप मधु तै, पर फोन पर बात ना करो, वा नू सोचे कि भाभी भड़का दे माँ नै, ज्यां तै माँ बात ना करती। ए, वो आण की कह रही थी बेटी, और कह दे छोरे नै लिया होगा जाके, ठीक सै। कहूँ माँ, दिखा। जा कर ले, मैं भी कर लूँ के मैं काम। सुना है के? वो छुट्टी कर लो ना आज की आप। और के, घर की सरकार है, छुट्टी कर लो। न्यू नहीं। तो? माँ न्यू कहती मधु ने लेके आनी है। तो फिर इब अगर सांझ नै आते लेके आओगे, तो वा छो में आओगी। माँ तभी रूस रही थी, इब गुस्सा में बात कर रही थी। अरे, लेण चलेगा तो नौकरी तै काढ देंगे। हाँ, एक दिन में काढ देंगे नौकरी तै। क्यों? और 10 दिन से नौकरी तै काढना आता ना। ल्याणी ए कोन्या, न्यू कह दो। सान नंद लिया, घणी स्याणी ना बना। अरे, ये बासन किधर दिए? किमे ना जी, ये तो वो। शर्म आओ थोड़ी बहुत। माँ लेके आई है, थारे के दिक्कत है? अरे बालक होण हो रहे हैं, बालक वाली हरकत री भी। हाँ, बालक वाली हरकत क्यों होती इसमें? कौन ना खाता कुरकुरे? चिप्स कुरकुरे कौन ना खाता? तेरा आप ना खाते तो के कोई भी ना खाता? मैं तो खाऊं, माँ खुद खा ले, बाबू भी खा ले, इनमें तो मतलब बाबू भी बालक सै। बात तो कितनी बुलवा लो। ये चीज तो आपने खुद ने ल्याके देणी चाहिए। भले मैं लुगाई ने इन चीजा का चाव हो तो मैं ल्याके धर दूं। पर दुकान करवा दे तेरी इनकी, बेच दिए, खा दिए। बेचण आला हो ना, फिर उसका खाई ना जा, लोभ रह जा फिर तो। बस, इतना दिमाग थोड़ा घर का काम में कोन लाओ है, बातां में लाओ इतना। तो घर का काम तो हाथां तै करना पड़ा है, दिमाग तै थोड़ी करना पड़ा है। ना। तो? आधी हाण तेरे भांडे आड़े गुरड़े जा। माँ 10 रुपये माँ में ठाई दो है। फिर एक काम करा करो ना जी, खाओ उससे हिसाब तै अपने धो दिया करो। और के? और? तै फिर बैठ जा, तै पूजा कर दे तेरी। ये देख, मन्ने कर दो तान, ऑफिस में तान लागे फोन। जाओ तो फिर इब पहुंच जाओ, मैं टिफिन पैक करूँ। कर दे जल्दी। अर माँ ने कह दिए सांझ ने ल्याऊंगा आंदा। ठीक। और मधु का फोन और मेरे से बात कर लेगी। ठीक सै। कि चलो भाई। ड्यूटी बाबू। दिखे है खटोली? खटोली दिखे या ने और नहीं ल्या जांदा? सारे पाड़ दिए बाबू तन्ने भी। मन्ने पाड़ दिए। इतनी पर जा है बाजार में, मंडी में जा है, एक दो रोल ठा ले यार, मैं लेट हो जाऊँ रात ने। कई बार कह ली तेरे दिन, तू रोज ना जा है। जाऊँ तो टाइम तो कोन लगता बाबू, इसी तो ऑफिस में जाऊँगा, रात में लेट निकलूंगा। आज ले आइएगा। आज तो मधु ने ल्याऊंगा। ये खाट का। तड़के ले दूंगा। अच्छा, मधु ने ल्याओ। हाँ। चलो लियो, कई दिन हो गए। रोटी राटी घल रही है, रोटी खा लो। ठीक है, रक्षाबंधन बाहर ही बा। बेरा हो मना, ये बेरा कोनी के काम हो गया, ये फिर खवाए नुआएंगे, नू कैसा है, 10 दिन तो ही वो है, सब मुश्किल था। फिर कोई ना लिया जी, हले मिल जाएगी। ले आइए, ले आइए। ठीक। एक भी काम नहीं करे टाइम पर, बाप ने कह देंगे। के बात? घरां बड़दे ए माथा में तोड़ी पड़ जा है। क्यों फालतू बात करे है? फालतू बात मैं करूँ? और के? जावे जब तो राजी राजी जावे, और घरां आवे जब मुंह लटका के आवे। के समझूं मैं? आज मेरा दिमाग भी खराब उसका है। घरां बड़ते दिमाग खराब क्यां तै हो जा है? जावे जब सुबेरे नहा धो के जब तो बड़े गाने गांदा जा है, क्यों उड़े नई नई मेम दिखा है के? मधु, फालतू बात ना करे, तन्ने फालतू बात भाव है, मेरी नौकरी छूट गई। नौकरी छूट गई? और तेरे हाथां छूटी है? काम में ध्यान रहेगा, जब्बे तो काम करेगा, जब्बे तो नौकरी आले तन्ने बरकरार रखेंगे उड़े। के ध्यान तेरा और किते? घर ना आंदे तू कलेश करने लग जाए है। मैं कलेश करूँ? और के? कलेश का कारण तू है। मने शौक कोनी रोज रोज घर में खूंड बजाण का, समझ गया? कदे लेट जाऊं, कदे काम गलत हो जा, अगले ने कह दी। तो काम में ध्यान होगा जब्बे तो काम ने ठीक करेगा। ध्यान जब्बे लाग्या करे, आदमी घर तै ठीक हो। आड़े घर में के कमी है, नू बता तू एक बे। टेम पर तने रोटी कोनी मिलती, टेम पर लत्ते धोए ना मिलते, प्रेस करे हुए ना मिलते, के कोनी मिलता तने? मिले सारी चीज है, लेकिन असली बात या है, घर की दाल रोटी तेरे हजम नहीं होंदी, बाहर का मटर पनीर भाण लग गया तने। हाँ, मैं तो जब यो काम छुट्या तेरा, जिसा करेगा उसा भरेगा। इस कलेश तै डरता तो मैं बाहर रहूँ, और आंदे फिर वही। कलेश तै डरदा, अपनी गलतियां का भांडा मेरे सिर पर ना फोड़े। मैं तो किते ना भांडा फोड़ता, परेशान हो रहा हूँ। तो अपने हाथां हो रहा परेशान भी। हाँ, मेरा कसूर है सारा, मेरे हाथां हो रहा हूँ मैं। तो तू कहना के चाहो, इब साफ साफ बता दे ना। हाँ, ये छोरा घरी बड़े भी कसम से पर कलेश करन लग गई, रोटी टुक ही करी सुन तो रही। माँ, मैं के कलेश करूँ थी, तै भी मेरे ती कहन लाग रही है। और के करे, घरी बड़े पहले करन लग गई तू। तो अपने छोरे तै कह ना। छोरा जदे लेट गया उस तेरे खातर ही, तो हम भी कलेश करे। माँ, इसका तो यो ही काम है, ठीक सै। माँ, तन्ने बल्कि समझाना चाहिए, तेरा बेटा नौकरी छूट गई उसकी, छोटी बात कोनी आ। नौकरी तेरी कलेश ने छुटवाई सै, नौकरी कोन छोड़े यो। तू भी माँ, मेरे तो लेवेगी, क्यों तेरा जामे उड़ा जो रह गया। तो मेरे ते लेणी पड़े, तू कलेश करे सै या थोड़ी करे सै। ठीक सै, मैं करूँ तो। हाँ। राम राम जी। राम राम। कड़े की तैयारी कर दी? और ठीक ठाक? बढ़िया। एकदम तो आगे अचानक। तो और पुलिस आओगी पहले? अरे खेत कान जाऊँ था। कीरज क्या हो? और बताओ, ठीक ठाक है? बस बढ़िया जी, आप बताओ। बस कती मौज। मैं तो तैयार हो ली के। तैयार हो ली? फोन करया था सवेरे, फिर मैं ऑफिस में चला गया था, मैं आंदा ले आऊंगा, घर न जाण की कही थी। अच्छा। हाँ, क्या बात, बताई कोनी आप? ना, बस ना बताई हूँ, बस ध्यान ना रही उसका। अच्छा, अच्छा। हाँ। कड़ा बन रही है, इतनी देर में लिकड़ आया है। अरे मधु। भाई राम राम। राम राम दे। ठीक सै? मैं तो ठीक सूं, तू बता। के बात है, ना बेरा है कोनी, ते सिंगर ही जाने खातर। हाँ, तो ये भी तो सुबह जा रहे थे ना। तो बता दिया कर, कम से कम बेरा तो रह ना। कोई ना, जाए पानी पुनी लिया। हाँ, ले। बैठो, आऊँ मैं। मौसा मौसी कोनी दिखे, किधर गए? प्लाट में बेचारे। अच्छा, अच्छा। सुन एक मिनट, बात रही नहीं है। छोटी ही बात हुई थी, तन्ने तेरा भाई बुला लिया? किसी बात करे है तू? म्हारे तो मेरी सुबेरे बात हो ली थी यार, अपनी बात तो इब हुई है। तो ठीक सै, इब गई तो जीतू करने। तो फिर क्या हो गया, फिर जा आऊंगी, जी कर रहा था मेरा माँ तै मिलण का। तो कम से कम मेरे तै बता तो देओ पहले। तो मैं सोची थी बता दूंगी, पर कोई ना, आगे तो ध्यान रखूंगी मैं। जाण दे। ठीक सै, लिया पानी। राम राम। राम राम। और कुलदीप है? बढ़िया मौसा जी। तेरे माँ बाबू ठीक सैं? एकदम बढ़िया, आप बताओ। बस ठीक ठाक। खेत में जाएंगे? हाँ, खेत में जाके आया। और सब बढ़िया? हाँ, सब मौज में। थारी सुनाओ, तेरे माँ बाबू ठीक सैं के? सब एकदम बढ़िया जी करा। तो ठीक। मधु ने लेना आ गया था। अच्छा। हाँ। ठीक। सामान सामान जा लिया के? ठीक सै, तो ताला बैग चलाए। ठीक है मौसी। ठीक है बेटा। चलो। चलो। ठीक है माँ, जाऊँ। हाँ बेटी, तन्ने शर्म कोनी आवे? रोज की रोज बैग ठाई खड़ी रहे। माँ, रोज की रोज कड़े बैग ठाऊँ मैं? हाँ, कल तो आई थी, 2 साल में जाया करता हम तो बेटी। फिर थम जाया करदे, इब टाइम कुछ और आ गया माँ, और माँ बाबू तै फेटण का जी कर गया तो जाण दे मने। के रोज की जी करया करे बेटा, काम तो उरे चल लगा अपना घर ते। ठीक सै माँ, जांदे जांदे मेरा मूड खराब ना करे, जाण दे मने। ले जा बेटी। बोलो इब, चुप क्यां तै होगे? बेटी, तू तो शिकायत का पिटारा लेके खोल दिया तूने तो। तो बाबू और के करूं, आप तो थम फोन करो कोनी। फोन करे तो हो जाएगा? ईब तो बेटा तू गई थी, रक्षाबंधन पै आई थी। बाबू, नुए तो या बात माँ कह थी कि इब तो गई थी, रक्षाबंधन पै आई थी, और नुए तू, थारी तो दोनों की एक बात सै। ठीक है, अपनी बेटी धोरै रोज फोन कर लिया। हाँ, कम तै कम एक बार नू पूछ लिया करो, बेटी ठीक सै, मरै है कि जीवै सै, ससुराल में कोई परेशानी तो नहीं सै, मेरा भी जी राजी हो जा। देख, के भूंडा मुंह बना रही है, बता बेटी, एकलौती बेटी सै तू म्हारे। हाँ, तो एकलौती बेटी हूँ, फिर भी इतना प्यार कोनी करदे मेरे तै जितना मेरी भाभी तै करो हो। प्यार तेरे तै भी बत्ती करे हैं, भाभी भाभी तै ना। माँ, लागता तो कोनी थम प्यार करो मेरे तै। बेटा, वा दूसरे की छोरी है, और उन्हें हम बेटी बना के जा रहे, तेरे जैसी वो है उन्हें। तो फिर बाबू, वा दूसरे की और मैं थारी खुद की जामी ओड़ी हूँ। तू बेटा बहू का नाम क्यों ले? बहू का के नाम ल्यूं? मैं फोन करूँ जब भी मेरी माँ मेरी भाभी के गैले बिजी पावे है। तो और किसके लिए बैठे हैं? तेरी माँ की चुगली पुगली की आदत नहीं है बाहर लुगाइयां में बैठने की। ये घर में बैठी रहे। नू बताओ, मेरी भाभी सेवा पानी तो ठीक करे ना थारी? ए बेटी, इतनी बढ़िया है, कत्ती आगे तै आगे हर चीज न्यू रखे है। हैं? और? चलो, अच्छी बात सै माँ। बहू कोन्या, मन्ने तो इसे लागे जणू तो सहेली मिल रही है मन्ने। या और भी बढ़िया बात सै, बुढ़ापे में कोई बतलाण ने मिल गया तेरे तै। हाँ। छोरा बोल के ना बतलाता। छोरे तै इसे बतलाया करूँ, वो तो माँ सही कही है किसे ने, पार तो बहू ए गेरया करे, बेटे तो बस नाम नाम के होया करे। इब सेवा पानी सै, रोटी टुक का सै, लत्ते धोई का सै, सब कुछ बहू ए तो करेगी। बेटी, मन्ने नहीं लगा था म्हारे इसी बहू आ जाएगी, कती हीरा आगी। थमने आज लग किसी का बुरा नहीं सोचा है, तो थारे घर बुरा किस तरह हो जाएगा? आए बेटी, बड़ी मीठी मीठी लावे इब तो तू, हैं, इब तो शिकायत करे थी 5 मिनट पहले तै। तो माँ, शिकायत करना भी मेरा हक सै, और थारी देख रेख हो सै अक नहीं होंदी, वा पूछना भी मेरा हक सै। हाँ बेटी, तू छूट है तेरी, कुछ भी कर तू। अर देख कित बैठी, न्यू ना जाओ, याड़ा, याड़ा आज बेटी। क्या भाई, खींच इसी ढाला बैठी है कती। आज ले माँ। खींच के ले अपने माँ बाबू ने। और के बात तू चिंता कर ले अपने माँ बाबू की। लड़ाई भी बराबर और प्यार भी बराबर करे। न्यू तो तू माड़ी ना होगी। न्यू कोनी हुई माँ, बस थोड़ी सी काम धाम में बिजी रहूँ, उड़े भी खेत क्यार का काम रहे उसमें। तू नू बता, मेरी भाभी जा कड़े रही सै? ये वा सोण लाग रही है, मका थोड़ा आराम सोण लाग रही है? हाँ। फिर उसने नू कोनी बेरा बाबू, अक मैं आ रही हूँ, उठ कर नहीं आ जावा? ना बेरा जी, कुछ ना आई। ना जी, या बात कोन्या। पूरे दिन की काम कर रही थी, मन्ने कह दी सो जा, मन्ने ठा ई कोन्या वा। अच्छा, अच्छा। बाहर तो दरवाजा बंद कर दिया, मका थोड़ा आराम कर लेगी। हाँ, ए, मन्ने तेरे सासू ससुरे के बारे में बूझी नहीं। पूछ बाबू, के पूछेगा? ठीक है जी। मौज में है वे कती, और राम रमी भी देते थारे ती। अच्छा? और? ले बेटा, बोल में काटूं। तेरे बाबू के काम देख ले। ना बाबू, सही रहे वे। अच्छा, अच्छा। हाँ। हाय बेटी, ये बाल कटवा लिए के तने? अच्छे लंबे लंबे बाल थे। माँ, दो मुही हो गए थे, मन्ने सोची क्यों वाए बात से खराब होंगे, फिर थोड़े थोड़े झंगवा लिए अच्छे नीचे तक। सुथरे बाल थे बेटा। हाँ, फिर बध जाएंगे, घर की खेती सै। ये तो नहीं बता, तू कै दिन डटेगी? माँ, जै दिन डाटोगी, जै दिन डट जाएंगे। माँ के बेटी ना कहे तू चली जा, माँ ना कहा रख दे भी। सूं हफ्ता 10 दिन देख लूंगी, हफ्ता 5-4 दिन जी। चलो ठीक सै, इतना दूध घी खाइए बेटी, उभर जाएगी थोड़ी। ठीक सै माँ। देख कति मेरी भाभी तो मिल लूं मैं एक बार। गाल तो कति खत्म हो गए मेरी बेटी के। हाँ, रुक जा। मिल ले बेटा, ठीक है? मिलूं सूं माँ। ठाइए मत। ठीक सै। हाँ, ठाइए मत। तन्ने बता दिया यार, कम से कम थोड़ा। तो बताओ भी कोनी, मेरे धोरै फोन कर दे, माँ धोरै फोन कर दे, कम से कम उन्हें तो बतानी चाहिए। अब मैं जाऊंगी घर ना, उन्हें किसी ने बेरा है कोनी, के सोचेंगे? भाई, जिक्रा तो मैं शाम ने मन्ने करया भी था, फिर थमने बेरा हो किसा है, अपनी बात के वो नीचे न रहण दे है। ठीक कोन लागे ना, फिर भी सोचे भड़कान दे होंगे। अच्छा कोन लागे ना। बात कोनी। अरे एक टेंशन और होगी तो। क्या हो गया? 10-15 हजार रुपये की नौकरी करया करता, वा भी छूट गई। के बात? छूट गई? के बात के? काम में नीत तो कोनी अगले की, ध्यान तो किते और रहे है, नौकरियां छूटेंगी। कि मैल बैल तो नहीं पकड़ लिया? के बेरा भाभी, घर आवे है जब तो मुंह सुझा ले है, खुंड बजा ले है किसी न किसी बात पे, और सुबेरे जागा तैयार होके जब राजी राजी जागा। तो या के बात हुई? के बेरा भाई के बात सै, वो ही जाने। बेरा ना, बे रिश्ता करे तो बोला 70,000 ले है, म्हारा छोरा 80,000 ले है। झूठ बोल दी सारी, किते नहीं वो 70,000, वो 15,000 में सै। क्योंकि उसकी नौकरी देख के ना ब्याह करया था, उन तो एक डेढ़ किल्ला, उसमें तो क्या होना, हमने बेरा है। उसमें तो डांगर डांगरा का खर्चा लिकड़ा है, किमे नहीं बचता। फिर काम धाम की तो देखा है कि नहीं, किस तरह काम चलेगा? यह बात मेरे समझ में ना आती, इतना दूसरी नौकरी नहीं मिलेगी, कुकर खर्चे लिकड़ेंगे घर के, कड़ा तक के होगा? और बुड्ढा बुड्ढी ने पिलसण मिले, वे छोट नहीं दे है नू की नू। म्हारे खातर के किमे ना, मैं तो उड़े धंधा धंधा फूकण खातर जा रही हूँ। ये बात ना करे तो, सो तो उनका काम सै, किमे करो जी अगले पिलसण। फिर भी तो सोचनी चाहिए, नू देखनी चाहिए, काम छूट गया अगले का। तो साथ जमे न्यारे कोई। देंदी तो कोनी वा। हाँ, तो रहने दे। 7,000 न्यारा के करेगा? ज्ञान ना अपना धोरै राख। ठीक। सुन ले तेरे भाई की बात। किमे बात कोनी बेबे, टेंशन ना ले, तो नहीं चलता रहा। भाई, टेंशन तो साची सै। इब नौकरी नहीं मिलेगी, इतना के करांगे हम? के कोनी चाहिएगा घर में, के खर्चा कोनी होगा? सारे काम हो जाए, तू चिंता ना कर, उनने चिंता कोनी। उसने सुनील ने लगवाए थे वे कंपनी में, उससे बात कर लियो, बटेऊ की लगवा देगा। कर ले बात, कोई बात कोनी, तो बेरा पाट्या है, पहले कर दूं। फिर भी मैं तो बताऊं हूँ। मन्ने के बेरा सै एडवांस। तो बीच में बोलना ही ठीक कोन्या, बतला लो थाने, मैं तो सुन देख ले भाई, कोई किसी से बातचीत करके जब बन जाए ना बात। तू टेंशन ना ले, ठीक सै? आई आराम तै बेबे खा पी, ठीक सै? मैं आप बात कर लूँगा। ठीक सै भाई। और बुला लिए। हाँ, जाओ उस दिन बटेऊ ने बुला लिए, वे गैले ही चले जाओ। हाँ, बस उसका गैले जाके करवा दूँगा बातचीत, कागज लिया हुआ बने। ठीक सै। इसा ना हो काल ने फिर छोड़ दां ने, मेरी बेइज्जती, नौकरी बूझ लिए, पर नीत से निकलने की। हाँ। भाई, मैं तो पूछ लूंगी, तू भी पूछ लिए एक बार। चल ले, मैं तो बूझ लूँ, बाकी तने बेरा है ले। हाँ, नहीं। तो बेरा है किसी जाया करेगा। रोटी राटी खा ली नहीं? रोटी तो खा लिया हमने, थारी ला दूँ? और घाल दे, आया बेचारा थक्या आ रहा। टेंशन ना ले घणी, ठीक सै? वो माल बटाई के पीसे लिया भाई? सांझ का नाम ले रखा बाबू ने। सांझ का? हाँ। यो काम तो खुद भी कर सको हो, छोरा ड्यूटी जान लाग रहा है। अरे मैं ले आऊं, दो चार नोट न्यून न्यून हो जाएंगे। हाँ, इसना बूढ़ा भी ना कतिए। अरे आख्या तो ना दिखता, दे चश्मा ला रखा। फिर चश्मा दुनिया लाए हांडा, चश्मा तो मैं भी ला रही हूँ, इब ना ला रही तो धरता रखे। वो तो कई बार न्यू कहे, जब बुढ़ले बैठे है, बुढ़ले बैठे है, अरे इब न्यू कहे, तू काम करवाण बाबे। काम तो कर लिया कर। भाई। हाँ, भी माँ तो बेसुर हो जा। ओही के तेरी बात फिर? किस तरह? नौकरी खातर। बात कर लूंगा बात मैं, क्या बात है? हाँ, तो मन्ने भी उन तक कर ली है, बोले कर लूंगा मैं। तो 2-3 दिन की क्या थी, 2-3 दिन तो डट गया ना? कोना डटती भाई, बात हुई है तो वो आज लेण आण लाग रहा है। कोई ना, बुला ले उससे, मैं फोन पर बात करनी कर लूंगा। क्या दिक्कत है? बुला ले। क्या चल रहा है थारा? किमे कोनी बेबे, न्यू कहो बटेऊ नौकरी नाकरी छोड़ दी। अर भाई के थोड़े करवा दे सेटिंग उसकी नौकरी की। फिर उन्होंने छोड़ी क्यों? पागल हो रहा है वो? छोड़ी, उन काढ दिया। तै भी माँ बोले पागल हो रहा। दिया होगा। हाँ, शौक सै किसे नै नौकरी छोड़ना? मेरा बेटा, नौकरी में तो कोई न्यू ना काढ्या करै। हाँ, तो माँ अगला कमी में होगा जब काढ्या है। हाँ, वो है तो कौन? कोई ना माई, इस बात का रागड़ बनाने का क्या फायदा है? इस बात का रागड़ बनाने का कोई फायदा थोड़ी। हाँ, है ना। फिर तू क्यों मुंह बना रही है? जा बैठ जा, अपने आप कर लेगा। कर लेगा, कर लेगा बेटी। है ना? कोई ना, तू कर लिए बात, बुला लिए शाम नै। मेरा ना हर टाइम मुंह इसा बनाए रहे, बात कर लेगा। घणी दुखी हो रही है। दुखी तो माँ, तू इसी बात ना कर, टेंशन तो है ही। होए जा टेंशन तो। फिर बेटा मुंह फोड़ के बताती भी कोन्या। के बताओ है? कम से कम माँ के आगे तो बता। हाँ, ये बताओ जो गलती सलाह है, उल्टी चार बात उससे करे तो भी माँ। इब जो बात के कहते भाई, बस 17,000 मिले, 15,000 रुपये तनख्वाह लिया अर्धा। अच्छा। और वो मैं भी काढ दिया, तम बात तो बनाओ सो, अगली ने बेरा ना। तब भाई हमने के बेरा। प्राइवेट वाले कितने रुपये दे हैं? 70-70 हजार। वाए तो बताऊँ ना। 15,000 की नौकरी। फिर वो आईटीआई करके लाग रहा है बाबू। भाई, भाग में जो दुख है, वे तो भोगने पड़ेंगे। नहीं, करना पड़ेगा ही बटेऊ का। कोई ना, मैं कर लूँगा बात बटेऊ की तो। हाँ, कर ले। पैसे पूछेंगे, देखे माल बटाई वाले के। हाँ, ठीक सै, ले आऊँगा मैं। बता, छोरे ने भी इतने काम हो जाए और ऊपर तो या और चिंता होगी। के करे, ऑफिस का भी संभाल है, घर का भी, बेबे का चिंता, और यो ही करेगा, और कौन करेगा, घर में है कौन? पर एक बात बताऊं, छोरा तो बोलेगा नहीं, उसने थोड़ा टाइट कर दिए। अगर नौकरी लगवाओगे ना तो नौकरी करनी है। तो नौकरी तो करे था बेहुदी। तब छोड़ तो दी। इब तेरे 20 बार समझा लिए, छोड़ी है उन्हें। बिना कसूर ना जाया कर, सुन गी बात। के छो अच्छा ही हो रहे हो। ये अपने तोते सी चोंच ने बंद राख लिया कर। क्या का ना ही बेरा होता। तने बेरा, जब ये छोरी का मुंह देखूं ना, न्यू बण्या उड़े, कितना दुख हो है। तो छोरी ने चिंता है, ज्यादा हो रहा है। बेरा ने बटेऊ की नौकरी छूट गई और के बटेऊ ढूंढा है, ढंग की जगह ना देखी गई। ठीक है, ढंग की जगह नहीं देखी गई। राज करे थी छोरी, वो तो बटेऊ की नौकरी छूट गई, ज्यादा चिंता में हो रही छोरी। नहीं, बैठे बैठे बातां न पपोड़े जाइए, तेरे गेला माथा मारना बेवकूफी है, मैं या चाली। घणी स्याणी मत बण्या करे, तेरा तो वो हाल है, अनपढ़ पटवारी बस्ता भारी। मधु। आगे। हाँ, आ गया। माँ। राम राम बेटा, आ गया? हाँ। चलो बैठो। चलो, मैं पानी ले आऊँ। एक काम कर। हाँ। या मिठाई धर दे। धरो। माँ, दे दे पानी। और ठीक सो? हाँ, ठीक सो बेटा। और तेरी नौकरी नाकरी किसी चल रही है? नौकरी बताई नहीं, मतलब, छूट गई नौकरी। जिकरा तो करया था। हाँ। चिंता मत मानिए बेटा ना, बात कर रखी है। चिंता की तो कोई बात नहीं, बैठ जाओ। चलो, बेटा, नौकरी छोड़ी, नौकरी छूट गई। बेटा, टेंशन तो होए है, है कि नहीं? टेंशन तो हमारे भी होती है। एक भाई ने बात करे पीछे थोड़ा शांति सी हो रही है। मम्मी, आपने बेरा है, इस चीज पर जोर चाले है, वो तो अगले की मर्जी है। वा तो बात है बेटा, कंपनी का काम तो ऐसा ही हो है। हाँ, यही तो प्राइवेट। माँ, भाई जा कड़ रहा है? बेटा, वो एक बार डांगरा ने देखा था। अच्छा। हाँ। न्यू था आ जांदा, मिल लेंदा इन तो। हाँ, ना मिल गया, मिलना तो गए। देख क्यों को माड़ा मन कर रही है। और बेटा, घर में सब ठीक ठाक है? हाँ, ठीक ठाक है जी। ले, मैं एक बार देख ली, भेज दूँ, हैं? भेज दे। पापा किधर है? वो भी बाहर नहीं बैठे हैं पोली में, वो मैं भेजूँ। सुनो के, एक बार आ जाओ, बेटा, बाहर है। के बात? जमाई जी में कोनी करण जाने की? मेरे जी तो थोड़ी सारे काम होवे हैं, जाना है तो जाना है और नहीं जाना तो नहीं जाना। घर न जाने का नाम पे इतना भूंडा मुंह बना रही। राम राम जी। भाभी, तू भीतर थी? और भीतर ही थी, आग लाग गई थी, मन्ने तो आवाज सुनी, रुक्का ना मार दे तू। मन्ने के बेरा, मैं सोची बाहर काम लाग रही होगी। फिर भी चा पानी दे बटेऊ ने। आगे। राम राम। ले पैसे हैं। कितने? माल के 6 लाख रुपये। ठीक। धर दिए और अलमारी में, सामान दे दिए, मान दे। माँ ने दे दूंगी, आज है माँ बात। चाय पानी की प्या है, बातां में ला रखा है। पानी तो प्या, चाय बनाने लग रही भाई माँ। तो नौकरी की मैंने कही है एक जना था। ठीक है, एक बार आपके डॉक्यूमेंट्स भेज दियो मेरे पास, रिज्यूम भेज दियो, करवा दें सेटिंग। भेजांगे। कै किल्ला माल है? 20 किल्ला है। सही है, पर सही पड़ जाए। हाँ, पानी के किल्ले है ना। बाबू तो इनके पीछे पड़ा रहा है, खुद बोया कर, खुद करया कर सारा जमींदारा, जो ये डबल होके आवा घर में। की जरूरत है, 6 लाख रुपया हम लाग रहे हैं, जरूरी है। या तो है। और बताओ। बढ़िया। ले, मैं चाय बना दूँ। माँ लाग रही है। चाह तो छोड़ो, मैं बाहर जाकर लेके चले जाऊँ। कोई ना, चाय पी चले जियो, के बात? चाय तो मैं इसी पिया हूँ। कोई ना, एक बार बात भी तो करके आओगे उससे, काम वाले से। कर ली उससे बात मैंने, वो कागज भेजेंगे जब ये। अच्छा। बात तो कर रखी, डॉक्यूमेंट भेज दूंगा। हाँ। बस। वो सामान सुमान पैक कर लिए? कर रखे भाई। देना लेना दे दे, फिर मैं भूल गई मैं तो। ना, कर दूंगी वो तो मैं। हाँ। तो नौकर थोड़ा जल्दी निकल जाओ। चल, बारिश का मौसम हो रहा है। ठीक सै, चलो। ठीक सै, ठीक है। बैठो। चलो। कोई बात तो नहीं, आराम तै जाइए, ठीक है? किमे दिक्कत हो फोन कर दिए। भाई, दिक्कत का तो तन्नै बेरा फिलहाल के है। बता। मुँह खोल के बता बेटी, क्यों घबरा रही है? भाई ए तो है तेरा। किमे रुपये मिल जांदे तो ठीक था, नौकरी छूट रही है माँ, खर्चा खुर्चा कुकर लिकड़ेगा। देख ले बेटा तू। प्रिया। हाँ। एक बार उन मतलब 10 रुपये ल्या दे। आ जाइए। आओ जी, एक मिनट। कोई बात कोनी, लाख रुपये ले जा, खत्म हो जा तो फिर बता दिए, ठीक सै? इतने नौकरी वाली सेटिंग हो जाएगी। हाँ। नहीं और देखां। कोई थैली थाली कोनी ल्या दिया, तैं भी जमा अनपढ़ वाले काम करेगी। बैग में घाल लूंगी। मधु तो दो वो। धर लेगी इसमें। बैग में घाल लूंगी। बैग में घाल लेता हूँ, संभाल के ले जाइए। ठीक सै। ठीक सै। रुपये धेले की चिंता ना करे तू, आराम तै। भाई, बढ़िया दुखी ना करूँ मैं तन्नै। किसी बावली बात करे तू भी, दुखी ना। बेटी, तू भी थोड़ा सिलाई सुलुई का काम कर लिया कर। रहण दे माँ, तू करूंगी। तू भी पहली बार तो डट जाएगी, पहली बार पैसा ही कही ज्ञान देण लागे, सिलाई का काम कर ली, रो कर लियो। ज्ञान की बात ना, थोड़ा बहुत कर लेना तो ठीक है। कर लेगी माँ, आप कर लेगी, ठीक सै, किमे कहने जरूरत कोनी बा। चल जा बेटा, बाहर हो जाएगी। ठीक सै, आ जा। तो तू पकड़ ले रे। ले, मैं दे। चल, तो बेटा आ जाइए। ठीक सै माँ। तेरे गेल जबरदस्ती हो रही है रहने की तो, और तो लिकड़न का मन ए कोनी, रुक्के मार मार पागल हो गया। के करण लागी थी सा? तू तो आगै नै मुँह ठा कै आ गया, तन्नै के बेरा मैं के करूँ थी के नहीं। के करे थी सा उड़ै? रपिये लेके आई भाई पै किमे। रपिये लेके आई है? और उरे का घर खर्च कौन चलाना, तेरी तो नौकरी छूट गई। कड़ै रपिये फिर? बैग में है। कितने ले आई है? 1 लाख। अच्छा। हाँ। तो के फर्क पड़े उनके? 6 लाख रुपया हो साल में। उनके तो फर्क ना पड़ता, पर तन्नै तो शर्म आनी चाहिए कि नाचे गाए के रुपया उनके। मेहनत करे हैं। शर्म किस बात की आओगी? तन्नै बेरा है, 20 किल्ले हों तेरे भाई के, बराबर की हकदार सै, ठीक है? के कहना चाहो तू? सही कहना चाहूँ हूँ, तो समझना ना चाह रही। दिमाग तो लगा कम से कम। ठीक सै, उन अपनी मर्जी तै किमे ना दिया, बाकी हकदार तो पूरी है तू। या बात भी ठीक सै। तो वाए तो कहूँ मैं, 20 किल्ले कै के हो जाए हैं, तेरे तो 1 लाख रुपये पकड़ा दिया, तू राजी होगी, पर दिमाग तो लगा ले। तो मेरे भाई ती मैंने एक बार ही कही थी, उसने बिना कही दे दिए इतने रुपये। तो देवेगा ताकि तू चुप रह जा। 6 लाख रुपया हो है, उनमें तो 1 लाख पकड़ा दिए साल में। सही कह, इसका मतलब तो मेरे 10 किल्ले। फिर जब हिस्सा नहीं ले सकती तो किमे रुपये तो ले ले ढंग तै, कह दे भाज के देगा। ना ना, तू तो मेरा दिमाग भटकाण लाग रहा है। मैं इसी कोनी, और ना मेरे पे मेरे भाई का हिस्सा मांग्या जा। हाँ ठीक सै, उसने घर खर्च खातर रुपये दे दिए, पर दोबारा मेरे तै कह भी ना दिए, मेरे पे ना हो इसा काम। अपना भाई की मेर आगी, अपना खसम की तो मजबूरी देखती कोन तू कि मेरे के हो रहा है। तो मजबूरी देख के ही तो रुपये मांग के ले आई होंगी भाई पे, नहीं मन्ने के जरूरत थी। मैं कौन सा तेरे तै न्यू कहूँ हूँ किल्ले नाम करवा ले, 10 किल्ले कह दे, बोलेंगे थोड़ा, हाँ, काम बढ़िया चल जाएगा अपना भी। हाँ, या बात तो उसका है, हक मांग्या कोन जा मेरे पे, पर हम बोण ने ले लेवांगे। हाँ, बस, वाए तो कहूँ, आधे किल्ले आपां बो लेंगे। अपना भी ढंग नाट गया तो? नाटा है क्यों? प्यार तै कह तू। बात करके देखूंगी तो मैं। प्यार तै कहोगी, उसने बेरा कोनी अपने हालात के हो रहे हैं। मैं बात तो कर लूंगी किल्ले की, फिर नू बता, इतनी दूर बोया बाई करेगा कौन किल्ले की? एक बात तो है, रहेगी पागल है। अरे जब किल्ले बोवांगे तो तेरे घर ना रह लेंगे, बस तेरा बड्डा घर सै। फिर उड़े के अच्छा लागेगा नू, जमाई और बेटी उड़े रहेंगी? क्यों ना अच्छा लागे, मजबूरी में सारे रहे हैं, आपां रह लेंगे। ठीक सै, तो मैं बात करके देखूंगी भाई ते। देखना कोनी, बात करनी है। ठीक सै, कर लूंगी। ठीक सै, बना लेगी रोटी राटी। बाबू, दे कोई जवाब इब। मैं क्या कह दूं बेटा, ये तो भाई के हाथ में सब, किमे ये तो बूझ ले, ये तो बात कर ले। भाई, तू बता दे। बताना के बेबे, ये वाए बात सै, नौकरी से कौन बटे होगी। और बात करी थी, उन्होंने आईटीआई कर रहा भाई, बीटेक कर रहा, लगवा दिया। अच्छा। तो कोई दिक्कत कोनी, 20 किल्ले हैं बाबू, अपना नौकरी भी है, किमे खेतां में आ जाए, 10 एक किल्ले बो खा लेगा, या न्यू कहीं भी काम कर लिया खेती का, इन्ना घर चल जा, के दिक्कत है? तो कह तो दे दें 10 किल्ले, अपना खा कमा लेंगे। भाई, हम तो बस बोआ खावांगे, रह तो थारे धोरै रहेंगे। भाई, पाछे न्यू का अपना नौकरी लाग जाए, उल्टी दे देंगे। हाँ, उल्टे दे देंगे बाबू। सही है, गुजारा चल जाएगा इनका। हाँ। नहीं। मैं बड़ी उम्मीद लेकर आई छूं भाई। देखना के बाबू, कोई फर्क थोड़ी सै कोई, बेबे सै, दूसरी बात थोड़ी कोई। सही है। कोई बात कोनी बेबे। भाई देख, शर्म तो बतेरी आवे सै। ये बात कर रहे हैं ना, तो मैं सोचता है, शर्म क्या किया हुआ? के शर्म होती बनवाई, बता। सब मेरा उसे तेरा है। हाँ, तेरा भी हिस्सा बेटी। बता। है कि नहीं? तू के कोई पराई है? हाँ, कोई दिक्कत कोनी। हाँ। ले ले 10 किल्ले, जो तन्ने अच्छे लागे वो ले ले। ना भाई, जिस बल थम कहोगे उसे बल कर लेंगे और। तो बावली ना हो, ठीक सै। तो पाणी आले हैं अपना 10 किल्ले, गाम में सारे लगते, वो ले ले। ठीक सै। ठीक सै। मेहनत करियो। अच्छा, मिल ले भाभी तो उनका। ठीक है, करवा दे जी। कोई बात कोनी, कह दे बाबू, कौन सा ने बताया था, नौकरी ना ही इतना खा कमा लिया, नौकरी आप अपना उल्टे दे देगा। नाम करवाओ है कौन? ना, ना, नाम कोनी करवाना। हाँ। हूँ, हक है। हाँ, भाई, नौकरी कोनी, तन्ने खा कमा लिया, वो खा लेगा। हाँ, 10 किल्ले बोलेंगे। हाँ, बाद में उल्टे दे देगा, नौकरी लगे बस। सही है। इब नाम कराण की बात कड़े तै आगी, जब तो बोण बोण की कह था। पर तू मन्ने हमेशा गलत समझे जाइए। गलत समझूं के मैं? गलत तू करवाण लाग रहा है। मैं किमे गलत ना करवांदा, तन्ने ना बेरा। मैं जै तै नाम कराऊं, उस पर लोन लूंगा मैं। लोन? लोन क्या खातर? अरे, कोली फार्म खोलूंगा मैं। अच्छा। उसके बाद में बढ़िया कमाई होगी। तो फिर बाद में भाई के किल्ले उल्टे देवांगे? अरे तो या तो कहूँ मैं, इतने मेरा नाम ना होगी तो खुल नहीं सकता। अरे एक बार नाम हो जाएंगे, बाद में उतरवा देंगे। फिर ये नाम करवाण की बात किस तरह करूंगी मैं, मन्ने तो शर्म आवे। शर्म क्या होगी, साफ साफ बात सै, अगले बता दे। मेरा भाई के सोचेगा मेरे बारे में, मेरी भाण कितनी लालची सै। तो उसने कह दे ना भरोसा तो मेरे गेला चल पड़ेगा, सारी बात उसका आगे करूंगा। अच्छा, करनी ही पड़ेगी के बात? और के, जब मेरा पेट पाप हो तो उसने गेल लेके जाऊंगा मैं। या बात भी है। तो फिर? ठीक सै, तो मैं बात करके देखूंगी। कर लिया आज, और फिर वो कल मीटिंग भी उससे करनी है बात मन्ने। ठीक सै। और के? इबे मिला लिए फोन। मिलाऊं। भाई, किस तरह कहूँ? मुंह खोलदे आनी शर्म तो बतेरी आवे है। ए बावली भाण, भाई के शर्म, बोल। भाई, न्यू कहूँ थी, ये जो 10 किल्ले तन्ने बोण खातर दिए थे इनतै, ये नाम हो जाएंगे के? के बात, नाम की के जरूरत पड़गी? वो लोन लेवा की कह हैं, और ये देख मधु, एक तो थी प्यार प्रेम वाली बात, एक तरह का लोभ, सही बताऊं। ना भाई, इसी कोई बात कोनी। बेबे, बस रहण दे, देख लिया। चाहे है ना, उड़ा गैल चला जाएगा, जड़ा लोन लेवांगे, इनका नाम होए बिना लोन मिला कोनी। और किमे काम शुरू करने की कह है। एक बताऊं बेबे, नाम होया पाछे बता, मैं के देखूंगा और के करूंगा? तो ये बात ना कर, नुए कह दे, इससे बढ़िया तेरा लोभ है तो भाई, मन्ने 10 किल्ले दे दे मेरे, तो तू अपना नाम करा ले, कोई बात नहीं, कोई दिक्कत। लेकिन ये बहानेबाजी, पहले खाण कमाण दे दे, ये पहले लोन कोनी उसका, तड़के उसका फिर के ना होगा। भाई, बहानेबाजी कोनी, देख, मैं तन्ने गैल ले जा सकूं हूँ, जड़ा यो लोन लेण की कह है, जड़ा काम करण की कह है। बेबे, ऐसा देख, सुन, हूँ भी तेरा हिस्सा, कल तू कोर्ट में खड़ी होगी तो मेरी के इज्जत रह जाएगी, जमीन तो जानी जानी है। इससे बढ़िया मैं राजी खुशी करा दूँ, तेरा नाम किसी ने बेरा ना पाटेगा। कोई बात कोनी बेबे, मन्ने बता दी, मैं आ जाऊंगा, उड़े करा दूंगा नाम उसका। ठीक सै भाई। ठीक सै बेबे, बहुत बढ़िया। बता भाई, के करां? मधु के बार बार फोन आण लाग रहे हैं। के बताऊं बाबू, पहले तो न्यू कह थी, बोण खाण खातर दे दे भाई, नौकरी कोन लाग रहा, रिश्तेदार टाइम पास कर लिया तेरा। हाँ, ये बात हुई थी। तो फिर ये बता बाबू, के तो मानूं, के ना मानूं, इबका तो नीत में खोट आ रहा उसका। मन्ने भी सही लग गए। हाँ, अब 10 किल्ले मिले हैं, ठीक सै अपना तो। वो बोण न मिल रहे थे, खाओ, बो, हाँ, मेहनत करो अपना। हाँ, के दिक्कत थी? इब नाम करवाण का रहा तो खोटा लग गए है। बेरा कोनी, वो न्यू कहा कि भाई, बेटे न्यू कहा है कि लोन कराऊंगा, काम धंधा करूंगा। के तो सच मानां, के झूठ मानां, समझ में नहीं आ रही बाबू, मैं तो सही बताऊं। करवाना पड़ेगा भाई। करवाना तो न्यू पड़ेगा ना, जो नाट गए तो धक्का तो फिर कोर्ट केस करवाए नाम करवाओगी। पूरा देश तमाशा देखेगा सारा। उसतै बढ़िया तो हाँ, गांव में बेइज्जती होगी। ये फायदा है। ये तो अच्छा करवाए दे फिर, नहीं देखी जाएगी, नहीं। कह दो ना भाई, लोन लान करके कल बस उल्टी तेरे नाम करवा देगा जमीन। मैं लागते तो हैं नहीं, देखो छोरी का है, नहीं, जो भी जिसी नीयत हो उनकी, लेकिन हम तो अपनी नीयत तो साफ है, है कि नहीं? करवा दे। ठीक सै। है कि नहीं? ठीक है। करवा भाई, देखी जाएगी जो होगा वो। कड़ जाओ हो? जाऊँ गाम में, के हो गया? वो मैं न्यू कहूँ थी, ये किल्ले क्याले बोण लाग रहे था मैं। हाँ। इनका कोई हिसाब किताब, कितना के रुपया के बुआ है? के बात है, हिसाब किताब पूछेगी तू मेरे ते? क्यों नहीं पूछूं मैं? हक है मेरा पूछण का। इसी हकदार बनण ने रहण दे, अपना रोटी पानी बना और खा। मैं किते काम जाऊँ हूँ, टोक दिया है। काम पाछे जाइए, मन्ने नू बता दे कितना के बूण लाग रहा है, कितना के खर्चा पानी आवा अपने। तो तू कौन है, मैं देखूंगा ये चीजें? तेरी घरआली हूँ मैं, और वो किल्ले मेरे भाई के हैं, वा चीज समझ में कोनी इतना वो मत बना कि मेरे तै बूझेगी तू। क्यों नहीं पूछूं मैं? क्यों पूछेगी? किल्ले लेती आली तो बड़ा मेरे तै पूछा था तू। अरे हिसाब देने की बारी आई तो। मैंने ले लिए, और चाहे मैंने किम्मे करया हो। मेरे भाई के किल्ले उल्टे दे दे बस। मेरे कदे ना लेवे। तू है मतलबी आदमी, खुद कुत्ता मतलब इतना। हाँ ठीक है, मन्ने तो मजे लेने तेरे ले लिए। तो मन्ने उन्हें कित्ते बेचे हो, कित्ते किम्मे करया हो। यो तो मन्ने बेरा तन्ने बेच खाए, जब मैं पूछण लाग रही हूँ। जुबान पर लगाम लगा ले, ठीक है? जुबान का लगाम मेरे कोनी लागे, तेरे लागेगी। लाग तो जागी। मन्ने बता दे मेरे भाई के किल्ले कड़े है। बताऊं के? बोले बहुत सै। मार पिटाई करे तो के सच बदल जाएगा? तो न्यू ए रहेगा, ठीक है? चुपचाप रहेगी तो मेरे भाई के किल्ले उल्टे दे दे बस। अरे मैं तेरे तै न्यू कहूँ, एक दो और खा लेगी तू आड़े। नहीं, मेरे भाई ने आड़े बुलाऊंगी। बुला ले तेरे भाई ने, क्या करेगा? फिर भी आप बेरा पड़ जाएगा, क्या कर ले? बताऊं के? आई भाई आली, बुलाऊंगी भाई ने, क्या कर लेगा मेरा? करे तो कुछ कोनी बदले। चुपचाप भीतर हो ले। मैं कोनी जांदी, किल्ले बता। परा नो। मैं कोनी जांदी। मैं न्यू कहूँ लिकड़ ले आड़े तै। किल्ले बता तू कड़े है। पूछेंगे। किल्ले कड़े, किल्ले कड़े है। ये रोका टोकी बंद कर दे, काम जाऊं मैं। काम पर पाछे जाइए, पहला हिसाब करे। करूँ तेरा हिसाब? हाँ। एक काम कर, चल, बाहर हो, चल, चल। अपने घर चल। यो तेरा हिसाब है। कित्ते जा, कित्ते मरे। घर यो है मेरा, आड़े रहूंगी। लिकड़ ले तू आड़े तै। चल ना। दिख रहा नहीं आड़े। किवाड़ खोल दे। बाहर आओ जाके। खोल दे ना। हे भगवान, के हो गया यो? अपने हाथां मन्ने नाश कर दिया सब क्यां का। के मुंह दिखाऊंगी अपने भाई ने? खोल दे। कौन सै? भाभी राम राम। के राम रमी, के करण आई उरे? भाभी नू ना कहवै। क्यों? नू क्यों ना कहूँ? अरे बाकी के रह गया? म्हारे धोरै म्हारा हिस्सा बच्या है, तेरा कोई हिस्सा कोनी, तो तेरी इस घर में भी कोई जगह कोनी। भाभी इतने कड़वे बोल ना बोले, मैं पहले ही बहुत शर्मिंदा हूँ अपने किए पे। शर्मिंदा क्यों हो? खुश हो ले तू तो, जो तन्ने चाहिए था वो मिल गया बस। घर परिवार, भाई भाभी ये ना चाहिए थे तन्ने? भाभी, एक बार तो मेरी बात सुन ले। के बात सुन लूं तेरी? मेरे गैल बहुत बड़ा धोखा होया भाभी। धोखा तो तन्ने म्हारी गैल्या कर दिया। अर इस घर में तेरी कोई जगह ना है मधु। मैं धक्के मार के बाहर काढूं ना, मजबूर ना करे मन्ने। आप्पे चली जा उरे तै। ना भाभी, नू ना करे। क्यों? न्यू क्यूकर बोल रही है? क्यूकर बोल रही है मतलब? इसने शर्म आ माँ? या मुंह उठा के आगी फिर? देखे बेटा, पहले देख कितनी दुखी है, देख क्यूकर रोण लाग रही है, पहले इसका दुख तो बूझ ले। दुख के है इसका? कोई दुख कोनी। दो आंसू टपका के उस भाई आगे फेर कह देगी, अक ये 10 किल्ले और दे दे भाई, बच गए वे, हम मर जावां के? ना भाभी, नू ना कहे। न्यू मत बोले बेटी, न्यू मत बोले। माँ, तू इसने छाती के ना लगावे, काली नागण सै या, अपने भाई का घर डस गई। ए बेटी, न्यू मत कर दे, मेरा एक तो बेटी है। तू नू ना ले, तन्ने बहू की जरूरत है, बेटी की जरूरत है? एक बार मेरी बात सुन ले, उसने धोखा करया मेरी गैल, उसने झूठ बोली के किल्ले ऊं ले ले बोण खातर, उसने धोखा तै नाम करवा लिए भाभी, सब क्यां ने बेच के खा गया वो। तो इबे? मैं मार पीट के घर तै काढ दी भाभी उसने। फिर काढ दी तो हम के करां? तू तो हमने काढण हो रही है घर तै। ए बेटी, थोड़ी शांत हो जा, न्यू मत बोले। ना, ये कहना के चाहो माँ? ना। ये माँ, म्हारा घर बार बेच दिया के तेरे खातर? चली जा तू उरे तै। कोई जरूरत नहीं उरे आण की। भीतर हो ले माँ तू। भाभी। मरण दे। भाभी, खोल दे किवाड़, कित जाऊंगी मैं? भाभी। मैं तो कोई कोनी तेरा ही, अपने हाथां सब कुछ बर्बाद कर दिया। इससे बढ़िया तो अपनी जिंदगी नै खत्म कर ले तू, मर जा किते जाके। चाल माँ। ए बेटी, एक बार उसकी बात तो सुन लेती। के बात सुनूं उसकी? सुना तो दी उसने, अक मैं घर तै काढ दी। ए, वा कित जागी, कित हांडेगी बेटी? कित ना जा माँ, जब तू छाती कै लगा लेती ना, तो आड़े पग गाड़ के बैठ जाती वा। इब अपने सासरे जागी उल्टी। ए बेटी, तू भाभी है, तू एक बार उसके दुख पूछ तो लेती, उसने के दुख पड़ रहा है, क्यूकर आई है? के दुख हो उसका माँ? सब किमे ले लिया उसने अपने भाई का, इसी बहाने किमे दुख ना हो। बेटी, वा इसी थी तो कोन्या, बेरा न्यू कदम क्यूकर ठा दिया उसने? माँ, किसे का ना बेरा पाट्या करे, कौन कद बदल जा। अर मैं न्यू कहूँ, उसने का इतना हेज ना दिखावे तू। ए बेटी, मन्ने वा पैदा कर रखी है, मन्ने बहुत दुख आ उसका। माँ, दुख अपने का आया करे। अरे वा अपनी ना रह रही, बेरा होगा इस बात का। वा जो करके गई है ना, वे बात ना भूले माँ तू। अर जै आज उसने घर भीतर बाड़ लेती ना, तो वा उरे बैठी रहती, अर फेर पंचायत लेके फैसले करे जाते, और किमे आना जानी ना थी। अर इब उल्टी अपने सासरे जागी, अपने आप समाधान हो जाएगा जो बात हुई है वे। बेटी, तू दो बात पूछण में तेरा के जा था? वा के बेरा कित गली गली, कित धक्के खांदी हांडै, कित दरवाजे धोकैगी वा। इब तो पहले दरवाजे ना धोके, गली गली ना हांडी, सीधी घर नै आई होगी। ये मन्ने 9 महीने पेट में रख रखी है। माँ, तू भीतर चाल, तू ना सुणे किसे की भी। मेरे भाग, मेरी बेटी तेरे कारण मरी है। अगर उस दिन घर तै ना काढे तो कुछ ना बिगड़ा है। एक वो जमाई ढेठ, उसने दुखी कर दी, ऊपर तै तन्ने। तन्ने के कही? या बहू घर तै नहीं काढती ना मेरी बेटी ने, आज जिंदा होती मेरी बेटी। एक बाजू तोड़ दी मेरी। घर तै काढ दी मतलब बाबू? अरे धक्के मार के काढ दी थी। क्यों? मेरी फूल सी बेटी। मैं सोची अब बाकी की जमीन और लेण आई है। खा ले अपनी जमीन ने, कर ले के करेगी उसका। माँ, मन्ने न्यू ना बेरा था, मैं तो न्यू कर देगी। एक बात आ, तन्ने सोच लिया वो 10 किल्ले इसके, या बाण कोनी, इसका हिस्सा कोनी। शर्म आओ थोड़ी बहुत। मैं सोची उल्टी अपने सासरे चली जाएगी। चली गई। इनके तू सिर हो रहा, तेरा तो एक कर में थी, वा भी गई। चली गई सासरे। तन्ने सारी बात बेरा था ना, जानबूझ के कोनी बेची जमीन, बटेऊ ने बेची, फिर भी। बेटी की दो ही जगह होया करे, सासरा या पीहर। सासरे आळां ने काढ दी थी तो तू राख लेती। इसका तो कोई सा ना रहा, ना सासरा ना पीहर, इसका तो कुछ नहीं रहा। तेरा के बिगड़ा, म्हारी बेटी गई। नजरें तेरी करे ये असर, ना खुद का पता, ना खुद की खबर।